સુરત શહેર પોલીસ દ્વારા કાયદો અને વ્યવસ્થાની જાળવણી માટે એક નવો પ્રયોગ કરવામાં આવ્યો છે જે અંતર્ગત લોકોને દૂર પોલીસનું વાહન હોવાની જાણ થાય તે હેતુથી વાહનો પર લાઇટ લગાવવામાં આવી રહી છે સાથે જ ટ્રાફિક સહિતના વિસ્તારોમાં લોકોને જાણકારી આપવા માટે પીઆઈની ગાડીમાં માઇક સિસ્ટમ આપવામાં આવ્યા છે જેથી લોકોને સીધો જ મેસેજ આપી શકાય સુરત શહેર પોલીસ દ્વારા કાયદો અને વ્યવસ્થાની જાળવણી માટે એક નવો પ્રયોગ કરવામાં આવ્યો છે જે અંતર્ગત લોકોને દૂર પોલીસનું વાહન હોવાની જાણ થાય તે હેતુથી વાહનો પર લાઇટ લગાવ આવી રહી છે સાથે જ ટ્રાફિક સહિતના વિસ્તારોમાં લોકોને જાણકારી આપવા માટે પીઆઈની ગાડીઓમાં માઇક સિસ્ટમ આપવામાં આવ્યા છે જેથી લોકોને સીધો જ મેસેજ આપી શકાય નાગરિકોને થશે સલામતીનો અનુભવ કાયદો વ્યવસ્થાની અને ટ્રાફિક વ્યવસ્થાની જાળવણીમાં પોલીસની ફ્લિકરિંગ લાઇટ ઉપયોગી બનશે તે સાથે શહેરના તમામ પોલીસ સ્ટેશનના પીઆઈની ગાડીઓમાં પબ્લિક એનાઉન્સમેન્ટ સિસ્ટમ આપવામાં આવી છે જેથી પોલીસ અને લોકો વચ્ચે કોઈ ભીડભાડવાળી જગ્યાએ પબ્લિક એનાઉન્સમેન્ટ કરી શકે છે તે ઉપરાંત તમામ ચેકપોસ્ટ ઉપર પોલીસને ફ્લિકરિંગ લાઇટનો ઉપયોગ કરવામાં આવશે જેથી શહેરના નાગરિકોને સલામતી હોવાનો અનુભવ થશે

तो उस समय अलग अलग जो ऐसे विस्तार जहाँ पे काफ़ी भीड़ भाड़ रहती है ट्रैफिक का जो पॉइंट्स होता है उसमें काफ़ी गाड़ियों का भी शोर रहता है और हम कई सारे अपने पेट्रोलिंग के दरमियान जो सोसाइटी के जो अच्छे लोगों से मिलते हैं उनके साथ हम कुछ कम्युनिकेट करते हैं तो उस समय आवाज़ होने की वजह से हम ठीक कम्युनिकेशन नहीं हो पाता तो उसको ध्यान में रख के 50 से ज़्यादा स्पीकर जो अच्छी क्वालिटी को हमारे थानाओं को दिए गए ट्रैफिक को दिए जा रहे हैं जिससे वो अपनी बात अपने प्रजा साथ शेयर कर सके और अपना जो भी कुछ करना है या कुछ नहीं करना है ऐसी सूचनाएं देना हो तो अपने प्रजा के साथ हमारा ऑफिसर या हमारा कॉन्स्टेबल शेयर कर सके उसके हिसाब से पचास से ज़्यादा हमें स्पीकर अलग अलग थानों में ट्रैफिक ब्रांच को दिए गए और उसके अलावा हमारे जो एम सेक्शन होता है उसमें जो हमारी कन्नम गाड़ियाँ हैं जो हमारी लाइट कन्नम पड़ी तो उसको रिपेयर करके और आठ से नौ फीट ऊंचा जा सके ऐसा बैटरी ऑपरेटेड हमारी जो फ्लिकरिंग लाइट्स हैं उनको हम लोगों ने बनाया है वो भी हम दे रहे हैं पुलिस स्टेशनों को पैंतीस से ज्यादा लाइटें हैं जिसमें जब हम नाइट में गाड़ियां चेक करते हैं नाइट में अलग अलग स्थान पर नाकाबंदी करते हैं तो वहां अगर हम दूर से लगा दें तो आठ नौ फीट दूर तक पब्लिक भी देख सके वहाँ की पुलिस की प्रेजेंस है उनको भी कॉन्फिडेंस रहे और हमें चेकिंग करने में गाड़ियों को रोकने में भी आसानी रहे कई बार ऐसा होता है कि पब्लिक जब पहुंचती है चेकिंग पॉइंट में तो उनको डाउट होता है कि पुलिस है किसकी प्रेजेंस है तो उसके हिसाब से भी थोड़ा सा पब्लिक सुविधाओं के लिए

चौबीस घंटा तत्पर है और उनके साथ हरदम कम्युनिकेट करते रहे कई बार होता है कि हम कम्युनिकेशन में थोड़ा पीछे रह जाते हैं तो ये थो थोड़ी सुविधा देते हैं तो पब्लिक के भीड़ भाड़ वाला इलाका हो या ट्रैफिक इलाका हो जहाँ गाड़ियों का शोर हो उसमें भी अच्छी पावर के साथ हम प्रजा के साथ कम्युनिकेट कर सकते हैं उसके हिसाब से हम